कृषि के रकबा बाढ़े, किसान के संख्या बाढ़े, कृषि उत्पादन बाढ़े, अउ ओकर साथ-साथ जब धान के उत्पादन 107 लाख मीट्रिक टन होए, ए साल जब भेंट मुलाकात कार्यक्रम में गे रहेन, किसान मन कहिस कि 20 क्विंटल ए साल कर देतेस गा, अब किसानी फसल बढ़िया होए ल धर ले हे, 15 क्विंटल के बाद धान बांच जथे, तो विधानसभा में हमन घोषणा करेन कि 20 क्विंटल खरीदबो। अउ परन दिन हमर कैबिनेट होइस, कैबिनेट के सब साथी मन, पूरा कैबिनेट एक मत से प्रस्ताव करिस कि 20 क्विंटल प्रति एकड़ खरीदे के हिसाब से पैसा के व्यवस्था, बारदाना के व्यवस्था, ट्रांसपोर्टिंग करे के व्यवस्था हमन फैसला करे हन। 22,000 करोड़ पिछले साल धान खरीदेन, ए साल ज्यादा जाही, वो सब के व्यवस्था कर दे हन। चुनाव आचार संहिता लगे रहे, चाहे कुछू रहे।